गप नायब सदर आयो सब्जी मंडी असां भाऊ आसिफ तरफा सब्जी मंडी जा इंचार्ज भी आहियूं ऐं सदर साहब जे तरफा असां मंडीअ जा ख़िदमतदार आहियूं। हिन वक़्तु बि असांजे न म्यूनसिपालिटी वारा आया आहिनि न जेको आहे चैन वारा आया आहिनि। असां पंहिंजा किरायो टिकट घुराए 1500 रुपया असांखो कलाक जी था वठनि। हे असां पंहिंजो कचिरो कढाईंदा रहिया अथऊं। पंहिंजा असां लख रुपये ते ख़र्च था कयूं। असां